जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम, जय हिंद, जय जय श्री राम। संगवारी हो, आप सब ला नेवता पठोत हूँ। अवैया 7/1/2024 के हसदेव जंगल ला बचाए के खातिर आप सब झन आवव और अपन योगदान देवव, ताकि हसदेव जंगल रही तो हमन के जीवन ह सुरक्षित रही संगवारी हो। जेमा हमन ला जो आज देखत हव कोरोना काल के समय सांस लेहे के लिए बहुत दिक्कत होत रहिस हे और बहुत आदमी मर घलिस सांस के वजह से। तो संगवारी हो, आप मन एक कदम प्राकृतिक बचाए के खातिर बढ़ावव और छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान, छत्तीसगढ़ महतारी के सिंगार ला आप मन बचाए म सहयोग प्रदान करव। संगवारी हो, आज हमेशा आप मन देखत हव, भाजपा और कांग्रेस के सरकार ह अपन आप ला घोषित कर चुके हे कि हमन लबरा सरकार हन। जब कांग्रेस के बारी आथे तो जनता ला वो ठगथे और भाजपा के बारी आथे तो तब वो ठगथे। संगवारी हो, तो अब हमन ला ठगाना नहीं है, अपन प्राकृतिक देवी देवता, हमर जीव जंतु ला बचाना है और अपन जीवन ला खुशहाल बिताना है। तो संगवारी हो, आप मन तैयार रहो, हसदेव जंगल बचाए के खातिर हसदेव जंगल पहुंचना है और अपन आवाज ला बुलंद करके चलना है संगवारी हो। तो आप मन आवव, हसदेव जंगल बचाए के लिए परिवार साथ आप मन जरूर पहुंचव और अपन जीवन ला सुखमय जीवन बिताए के लिए आप मन हसदेव जंगल ला बचाए के एक बार जरूर आप मन सहयोग प्रदान करो। जोहार छत्तीसगढ़, जय हिंद, जय जय श्री राम, छत्तीसगढ़ महतारी की जय।